जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। संगवारी हो, आज मैं आप मन बर ले देसी कुम्हड़ा के साग। हरियर छिलका होथे संगवारी हो, दिखे म बहुत बढ़िया दिखथे, खाए म सुपर स्वादिष्ट। जी हाँ संगवारी हो, छिलका म भी स्वाद होथे। का आप मन एला मानथव? जी हाँ, बिल्कुल मानथव मैं तो, काबर कि एकर छिलका म ही स्वाद होथे। एला छिलका के साथ बनाए म ही मजा आथे। अगर एकर छिलका ल उतार के आप मन बनाहू ना, त वतना स्वाद नइ आही संगवारी हो। एक घाव मोर तरीका से, ए तरीका से बना के आप मन देखव, जेमे आप मन ला खट्टा भी लगही, हल्का से मीठा भी लगही अउ चुरचुर भी लगही। बहुत ही लाजवाब साग बन के तैयार होथे संगवारी हो। आपके घर में हर कोई ल आने वाला है ए साग पसंद। त चलो संगवारी हो, बस कुछ-कुछ आप मन ला मैं ह मसाला बताहूँ, जेला ए डाले से एकर स्वाद जे ह बहुत ज़्यादा बढ़ जाही। त हमर घरे के कुम्हड़ा हे संगवारी हो, देख सकथव आप मन ह, नान-नान अइसने फरे रहिसे चार-पाँच ठन, बहुत ही सुंदर। देख सकथव आप मन ह, अंदर एकर बीजा भी अच्छा से पके नइ हे अउ एहा अंदर से पीला भी हो गे हे अउ एकर छिलका बहुत नरम हे। त ए करा मैं ह बढ़िया से एकर जो ऊपर के जो बीजा वाले भाग हे ना, गुदा वाले, ओला निकाल के ना पतला-पतला काट देथव। एकर छिलका बहुत नरम हे, मैं काटत हव, ओकर से ही आप मन ला समझ में आ गिस होही, है ना? त बिल्कुल ऐसे ही कुम्हड़ा हमला चाहिए, देसी कुम्हड़ा संगवारी हो, अउ घर के, तब एकर स्वाद के बातेच का, हाइब्रिड नो हे, त बहुत अच्छा लगथे। त ए देखव संगवारी हो, पतला-पतला मैं ऐसे कुछ काट ले हव। अब संगवारी हो, मैं ह चूल्हा म आगी धरा दे हव, कड़ाही रख दे हव, ओमे मैं डाले हव सरसों तेल। अब एकरा जीरा, मेथी अउ अदरक, जी हाँ संगवारी हो, खड़ा मेथी, एकरा मैं ह आधा चम्मच के आसपास मेथी डाले हव। अगर आप मन बहुत ज़्यादा मेथी पसंद करथव, त 1 चम्मच भी डाल सकथव। मेथी ला थोड़ा देर हमला भुंजान देना हे, ओकर बाद एमे हम डालबो जीरा। जीरा खड़ा वाले के जगह में आप मन ह भूंज के एला पाउडर बना के भी इस्तेमाल कर सकथो। मैं करा पाउडर मोर कर नइ हे, त मैं ह साबुत जीरा के इस्तेमाल करत हव। जीरा के पाउडर के स्वाद भी बहुत बढ़िया आथे साग म। ए करा मैं ह अदरक डाले हव, देख सकथव आप मन ह, अदरक ला बढ़िया से भुंजान देना हे। अउ ए साग म मैं ह लहसुन के इस्तेमाल नइ करे हव। ए करा संगवारी हो, एक पिंच हींग, हींग जरूर से डालहू ए साग म, आप मन देखो कि एकर स्वाद कतना बढ़िया हे। ये सब चीज ला बस हल्का से भुंजान देना हे। आप मन सोचो कि मेथी से तो कड़वा हो जी साग ह, बिल्कुल नहीं हो संगवारी हो, एक अलग से बहुत ही बढ़िया वाले स्वाद आही मेथी के दाना डाले से। ए करा जैसे हमर मसाला थोड़ा सा भुंजिस ना, फोरन ह, मैं धुले हुए कुम्हड़ा ला डाल दूँ। देख सकथव आप मन ह, छिलका समेत काटे हन, कतेक बढ़िया दिखत हे कुम्हड़ा ह। अधिकतर भंडारा में इही तरीका से बनाए जाथे संगवारी हो, जेमे गुड़ के भी इस्तेमाल होथे, मीठा लगथे, खट्टा लगथे, बहुत अच्छा लगथे। त ए करा मैं ह कुम्हड़ा ला डाल देहूँ अउ कुम्हड़ा ला डाले के बाद में एला बढ़िया चलाते हुए भूंज लूहूँ। ढाक-ढाक के भी आप मन ह भूंज सकथव। ते देखो संगवारी हो, एला बढ़िया से मैं ह अच्छा से मिला देहूँ, सबो में तेल ह लग गे हे। अब एला भुंजान देना हे। ते देखो संगवारी हो, मैं 1-2 मिनट बर ढाक दे रहे हूँ, ओकर बाद फिर ढक्कन ला उतार के एला बढ़िया से खोदूँ। ऐसे करके हमला कम से कम 7 से 8 मिनट तक के कुम्हड़ा ला पकाना है। 7 से 8 मिनट तक के जरूर से आप मन ला भूंजना है, ये बात के ध्यान रखो शुरुआत में ही। ते देखो संगवारी हो, एकर कलर कुछ बदले लगत हवे। अब एक कोती मेंह काट के रख ले हव टमाटर अउ हरा मिर्ची। त टमाटर एक ठन डालना है, ज़्यादा नहीं डालना है, ये बात के ध्यान रखो। एक ठन या आधा भी काफ़ी होही। बहुत झन मन बिना टमाटर के भी बनाथे, त आप मन चाहो त बिना टमाटर के भी बना सकथो ये साग ला। एकर हरा मिर्ची, जेला मैं दो-दो टुकड़ा म काट ले हव, ये ज़्यादा चुरचुर नहीं है संगवारी हो। हरा मिर्ची डाले से बहुत अच्छा स्वाद आथे। एकरा मैं गुड़ भी ले हव, आप मन ला जैसे कि दिखाए हव। त एकरा टमाटर ला डाले हव मैं हा, ओकर बाद हरा मिर्ची ऊपर में डाले हव, एकर नमक, लाल मिर्ची पाउडर, धनिया पाउडर अउ का ले हव मैं हा हल्दी पाउडर। अउ एकर अलावा ए मोर अलग से मसाला है संगवारी हो, जे आय अचार मसाला, जेमे एकदम बढ़िया से एक अचार चटनी के खुशबू आही मसाला ला डाले से, जेमे सरसों, मेथी, सौंफ सब चीज़ के मिले हुए एक मिक्सचर हरे ओहा। त ओला मैं 1 चम्मच ले हव। अगर आप मन कर नहीं तो कोई बात नहीं, कोई दिक्कत नहीं, ओकर बिना भी आप मन बना सकथो। मोर घर उपलब्ध रहिस हवे त मैं ओला डाले हव। ये सब मसाला ला डाले के बाद में एला मैं ढाक दे रहे हव, ओकर बाद एला मैं खोवत हव संगवारी हो। अउ एक बात के आप मन ह ध्यान रखो, नमक आप मन ह अपन हिसाब से डाल लो, है ना। मैं अपन हिसाब से नमक डालथों, आप मन ला हो सकथे तेज लगत होही, काबर कि मैं खट्टा भी डालहूँ ना, त एकदम सही है मोर नमक ह। आप मन जतना भी पसंद करथो ओकर हिसाब से। एला बढ़िया से खो देना है, सब मसाला ला कुम्हड़ा में मिला देना है। अचार मसाला डाले हूँ संगवारी हो, रेडीमेड भी आथे, पर रेडीमेड में नमक के मात्रा थोड़ा ज़्यादा रहिथे, घर में हमन अपन हिसाब से बना सकथन। त एकरा मैं नींबू के रस निकाल लेथों, एक ठन नींबू के पूरा रस निकालहूँ, एकर से हमर साग में खट्टापन आही। अउ आप मन ला एक बात बताऊँ, अगर आप मन ला नींबू नहीं डालना, त आप मन 1 चम्मच अमचूर पाउडर, यानी कि जो सूखा वाले आम के पाउडर होथे ना, ओला भी आप मन ह डाल सकथो, ओकर से भी बहुत बढ़िया स्वाद आही। पर हाँ, ए साग में ना दही मही के इस्तेमाल झन करो संगवारी हो, ए तरीका से बनाओ। दही मही में भी ये साग बहुत अच्छा लगथे, पर ए तरीका से आप मन बना के जरूर देखो एला। एकरा मैं ह गुड़ डाले हव छोटे से, एकर से ना साग के कलर भी बदल जही एकदम बढ़िया, अउ एकर स्वाद भी बहुत बढ़िया आही। संगे म नींबू के रस ला डाल दे हौं। अब ये दोनों ला डाले के बाद में एला बढ़िया से खो देना है। ओकर बाद आप मन एकर रंग ला देखो, बहुत हद तक एकर रंग में परिवर्तन आ जाही, अउ खाए म भी बहुत स्वादिष्ट लगही। हरियर कुम्हड़ा के साग बहुत अच्छा लगथे संगवारी हो। ए तरीका से बना के जरूर से आप मन देखो। त ये देख सकथव, कढ़ाई ला बढ़िया से छोड़े लग गे हे तेल ह। देख सकथव आप मन ह, बहुत अच्छा लगत हे देखे म ही। त हमर साग ह एकदम बन के तैयार हे संगवारी हो। बस इही तरीका से एला बनाना हे, बहुत ज़्यादा एमा रसा नहीं करना है, कुछ नहीं करना है, सूखा ही अच्छा लगथे। त चलो एला मैं ह उतार देथव अउ आप मन ला दिखाथव। त ये देखो संगवारी हो, हमर कुम्हड़ा के साग ह बन के तैयार हे, जो खट्टा भी हे, मीठा भी हे, तीखा भी हे। त एक घाव जरूर बनाओ संगवारी हो, आपो मन ह ए तरीका से। कैसे लगिस संगवारी हो आप मन ला मोर आज के रेसिपी हा, नीचे कमेंट बॉक्स में लिख के बताओ। उम्मीद है पसंद आइस होही। त ज़्यादा से ज़्यादा लाइक कर दो, शेयर कर दो, जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब करके जाओ संगवारी हो। मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़।